नेपालय् कोभिड-19 कोरोना भाइरसया संक्रमिततय् ल्याः 5,74,806गूम्ह थ्यंगु दु। स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालय कथं मंगलबार 27,715म्हेसिगु परीक्षण याःबलय् देय्‌न्यंक 70गूम्हेसिके संक्रमण पुष्टि जूगु खः। वंगु 24 घौ दुने 60म्ह लंकाः अस्पतालं वंसेंलि डिस्चार्ज जूपिनिगु ल्याः 2,07,987म्ह थ्यंगु दु। नेपालय् 807म्ह सक्रिय संक्रमितत आइसोलेसनय् च्वनाच्वंगु दु। वंगु 24 घौ दुने कोरोना संक्रमणं छम्ह सीगु दुसा थ्व नापं कोरोनां सीपिनिगु ल्याः 3012म्ह थ्यंगु दु। राष्ट्रिय परीक्षा बोर्ड थुगुसिया एसईई व 12गू तगिया जाँचया दिं क्वछुगु दु। मंगलबार च्वंगु बोर्डया बैठकं एसईई जाँच जेठ 13 निसें 24 गते तक सञ्चालन यायेगु निर्णय याःगु दुसा अथे हे 12गू तगिया जाँच जेठ 26 गते निसें कायेगु नं निर्णय याःगु दु। थुगुसी एसईई राष्ट्रिय परीक्षा बोर्डं कायेगु जूगु दुसा वंगु माघ 26 गतेया मन्त्रिपरिषद बैठकं एसईई जाँच हाकनं बोर्डं हे कायेगु निर्णय याःगु खः। स्कुल शिक्षाया शैक्षिक सत्र व वार्षिक परीक्षा सञ्चालन व व्यवस्थापन यायेगु सम्बन्धय् माध्यमिक शिक्षा कक्षा 10गूया एसईई परीक्षा सम्बन्धय् प्रदेश सरकारलिसें आवश्यक सहकार्य यानाः राष्ट्रिय परीक्षा बोर्डं साबिक बमोजिम परीक्षा सञ्चालन व्यवस्थापन लिच्वः पिकायेगु व प्रमाणीकरण यायेगु प्रबन्ध याये धुंकाः मन्त्रिपरिषदया निर्णयलय् न्ह्यथनातःगु दु। निर्वाचन आयोगं नेकपा एमाले व नेकपा माओवादी केन्द्रयात हाकनं पार्टी एकीकरण यायेगु खः धाःसा 15 न्हु दुने आयोगय् सम्पर्क यायेगु नीति पहःछ्वःगु दु। आयोगय् मंगलबार च्वंगु बैठकं सर्वोच्च अदालतया फैसला कथं एमाले व माओवादी केन्द्रयात एकीकरण यायेगु जूसा 15 न्हु दुने निर्णय सहित उपस्थित जुइत धाःगु दु। आयोगं राजनीतिक दल सम्बन्धी ऐन 2073 व राजनीतिक दल सम्बन्धी नियमावली 2074 विपरीत मजुइगु कथं निगुलिं दल थःथःगु केन्द्रीय समितिपाखें दल एकीकरणया निर्णय याकाः एकीकरण लिपा जुइगु दलया नां व चिं समेत प्रस्ताव यानाः 15 न्हु दुने आयोगय् उपस्थित जुइत पहः छ्वयाहःगु दु। नेपाली कांग्रेसया केन्द्रीय सदस्यलिसें पूर्व मन्त्री नरेन्द्र राज जोशीया स्वास्थ्य अवस्था थप जटिल जूगु दु। मस्तिष्कघात जुसेंलि अस्पतालय् भर्ना याःम्ह वय्कःया स्वास्थ्य अवस्था शनिबारनिसें थप समस्या खनेदसेंलि भेन्टिलेटरया ग्वाहालि उपचार जुयाच्वंगु चिकित्सकतय्सं धाःगु दु। 57 दँया जोशीयात वंगु फागुन 13 गते मस्तिष्कघात जुसेंलि थापाथलीया नर्भिक अस्पतालय् वासः जुयाच्वंगु दु। उच्च रक्तचापया कारणं जोशीया मस्तिष्कघात जूगु चिकित्सकतय्सं धाःगु दु। जोशीया उपचारय् डाक्टर राजीव झाया नेतृत्वय् टोली खटे जूगु दु। प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेसया सभापति शेरबहादुर देउवा व नेपाल कम्युनिस्ट पार्टी माओवादी केन्द्रया नायः पुष्पकमल दाहाल प्रचण्ड दथुइ मंगलबार नापलाःगु दु। सभापति देउवा निवास बुढानीलकण्ठय् बहनी जूगु भेटय् वय्कःपिनिगु दथुइ संसदया बैठक न्ह्याकेगु, सरकार व वइगु राजनैतिक प्रक्रियाया बारे सहलह जूगु दु। माओवादी केन्द्रया मंगलबारया स्थायी कमिटी बैठकं उगु विषयलय् प्रमुख प्रतिपक्षीलिसें हे मेगु दल नाप सहलह यायेगु निर्णय याःगु खः। सर्वोच्च अदालतं वंगु आइतबार नेपाल कम्युनिस्ट पार्टीया नांया बारेलय् लाःगु रिट निवेदनया सुनुवाइ यासें नेकपा व नेकपा मिले जुयाः दय्कूगु नेकपा पूर्व व्यवस्था बिते यायेगु फैसला याःगु खःसा व हे फैसलाया आधारय् निर्वाचन आयोगं नेकपा व नेकपा माओवादी केन्द्र आःनिसें ब्यागलं ब्यागलं राजनैतिक दलया रूपय् जुइगु निर्णय याये धुंकूगु दु। जनता समाजवादी पार्टी सांसद रेशम चौधरीया रिहाइ, संविधान संशोधन लगायतया मुद्दायात सम्बोधन याइगु पक्षयात सरकार गठनय् समर्थन यायेगु संकेत याःगु दु। जनता समाजवादी पार्टीया मंगलबार च्वंगु संसदीय दलया बैठकय् थःगु एजेन्डायात केन्द्रीय तह सहलह न्ह्यःने यंकेगु निर्णय याःगु दु। सांसद रेशम चौधरीया रिहाइ, मधेस थारुहट आन्दोलनया मुद्दा फिर्ता, संविधान संशोधन लगायतयात केन्द्रीय तह सहलह यायेगु व माग सम्बोधन जुइगु विश्वसनीय आधार जुइ धुंकाः जक पार्टी सरकार गठनय् निर्णयलय् वनेगु सांसद राजेन्द्र महतों जानकारी बियादिल। वय्कलं विगतय् थःगु माग सम्बोधन यायेगु आश्वासन बियाः नं कांग्रेस व कम्युनिस्ट निगुलिं नं छलछाम जक याःगु उल्लेख यासें थ्व पटक धाःसा उधारो सहमति सुनाप नं मजुइगु स्पष्ट यानादिल। सेना दिवसया लागि सैन्य अभ्यासया तयारी यायेगु झ्वलय् येँया प्रदर्शनी मार्गय् सेनाया प्याराग्लाइडिङ दुर्घटना जूगु दु। मंगलबार सैन्य अभ्यासया झ्वलय् दुगु स्वंगू प्याराग्लाइडिङ ल्यान्ड जुइमाःगु थासय् मजुसे मेथाय् कुतुं वंगु खः। प्याराग्लाइडिङय् दुपिं स्वम्ह सैनिकयात नेपाली सेनाया एम्बुलेन्स मार्फत अस्पतालय् छ्वःगु दु। स्वम्हेसियागु नं अवस्था सामान्य जूगु सैनिक जनसम्पर्क तथा सूचना निर्देशनालयं धाःगु दु। फय्‌या गतिया कारणं तिंख्यलय् ल्यान्ड जुइमाःगु प्याराग्लाइडिङ मेगु हे थासय् वनाः ल्यान्ड जूगु धाःगु दु। थौंया नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। जि सञ्जिला महर्जन। अले जि नरेश थेच्मीयात नं वनेत उजं बियादिसँ। थौंया छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्, जय मांभाय्।